सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के 7 बज के 50 मिनट हो हे और अभी देख सकथो बिस्तर ला सुबह सुबह एला मैं ह घड़ी करने वाला हूँ ए मन ला। अभी का हे, ठंड के मौसम हे तो एती बर हल्का फुल्का ठंड पड़त हे, हल्का से भी थोड़ा से ज़्यादा। तो अभी एक एक ही सिंगल सिंगल चद्दर ला ओढ़ के ब्लैंकेट ला सोथन, है ना। ये देखो सिंगल सिंगल एक ठो ला एक झन से, तो बिस्तर ह भी एतका पन दिखत हे। फिर डबल तिबल सांट सांट के जब ओढ़बो ना तो अउ ज़्यादा गंदा दिखी बिस्तर ह। तो डेली के फिर घड़ी करे वाला काम रही, है ना। एती बर अउ सब ह रखा हे दे, जैसे कि जीतू जी आ जाथे तो फिर अउ एक्स्ट्रा बिस्तर ओती बर लगाए ल पड़थे, तो फिर निकाल फिर एकर। तो अब ठंडा के दिन आ गई ना, तो सब गरम बिस्तर बाहर में रखा हे। तो ये मन ला मैं अभी, तो ये सब ला मैं अभी घड़ी करने वाला हूँ और मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद, है ना। चलो घड़ियाए के बाद दिखात हूँ। संगवारी हो, ये देख सकते हो, मैं घड़ी कर दी हूँ बिस्तर ला, थोड़ा सा सुंदर दिखत है ना। तो जब हमन छोटे रहन ना, तो इसने हे ब्लैंकेट वगैरह लाए, तो दू ठो लेके आए घर में। तो एक ठो ला मैं ह पसंद करंव, अपन पसंद से मैं रखंव एक ठो ला, और एक ठो ला ना गोलू ह रखे। तो दो ठो ऐसे रहे, मतलब नया लेके आवे तो एक एक ठो दोनों झन छांट लेन अपन अपन बर, अपन अपन पसंदीदा कलर। और आज कुछ स्पेशल बनावत हे नानू ह, पैना चढ़ात हे। और दिखात हूँ आप मन ला, तड़ा बैक कैमरा में दिखात हूँ ना, जेन मन ला पसंद होही मन ला मुंह में पानी आही। देखो, अरे बैंगन तले वाले और आलू। तो अभी तो ये भुंजात हे फिलहाल, है ना। थोड़ा सा मसाला बचे तो एला बाद में शायद डालही। मोला बहुत पसंद हे वाले सब्जी ह। अम्मा भी बनाए बहुत बढ़िया, जब हमन छोटे रहन ता। और अब नानू बनाथे बहुत बढ़िया, है ना। और पैना चढ़ा हे, पैना चढ़ी तो फिर मैं भात ला देखत हूँ। दाल बन चुके हे, दाल और तले वाले भांटा, आलू और मिर्चा के चटनी और भूंजी के चटनी के जो मिर्चा की चटनी बना के भूंजी ला ओही में डालना है। छोटे छोटे, इतना बड़े बड़े लेके आए हे, दिखात हूँ आप मन ला भूंजी ला। तो ओकरे चटनी बनाना है, चटनी। ये देखो, रायपुर कती अइसने अच्छा वाले भूंजी नहीं मिलेगी थे। ये दे, तो एकरे चटनी बनही। एकर चटनी बहुत अच्छा लगथे। जितना मोला सब्जी में अच्छा नहीं लगे ना, ओकर से ज़्यादा मोला है ना चटनी अच्छा लगथे। ए रहिस हमर आज के खाना, है ना। पैना चढ़त हे, तो चलो फिर पैना फोड़बो। और आज के हमर काम बुता बस, जेन सामान, किचन के सामान ह ज़्यादा है, तो बस वही ला जमाना है। बर्तन वर्तन ला छांट के कि कौन सा बर्तन ला रखना है और कौन सा नहीं रखना है, काबर कि कुढ़ो के नहीं रखना है। दू ठो हमर यहाँ बर्तन वाले टोकनी हवे, तो बड़े बड़े बर्तन ह एक ठो म रह जाथे, जेन ह मतलब काम आते रहिथे इसने वाले, और बाकी जेन ज़्यादा बड़े बड़े हे तेन तो छज्जा म रहिथे। तो फिर जेन मन काम के, देखो जैसे दू ठो सब्जी बनथे तो दो ठो कढ़ैया रख ले, है ना, एक ठो छोटे और एक ठो बड़े साइज के। ऐसे ही करके ना, जेन जेन बर्तन जरूरी बस वही रखना है, एक्स्ट्रा कढ़ैया वढ़ैया है, तेन सब ला डेचकी वेचकी ला रख देबो ऐसे करके। तो ये दे देवी देवता मन ला एमेर रखे हे, है ना। ये दे, ये जगह में पहली भी रहत रहिस हे, फिर नानू ह ये जगह चेंज कर दिए रहिस हे और फिर से ही जगह में ए बार रखे हे। तो ये वाले चीज हमन ला बहुत पसंद रहिस हे, है ना, ये जगह में रखे हे, ये भगवान के स्थान है, बहुत अच्छा लगथे। मेरा शुरू से ही, जब से घर बने रहिस हे तब से हमन एच में रखत रहे हन। और ये बारी फिर से नानू ये जगह रखिस हे। और ये वाले जेन एरिया है, जेन हमर ह, ये परछी बोल सकते हैं गाँव के भाषा में, है ना। तो ये वाले जेन जगह है, वो ग्रीन कलर में रहिस हे, जैसे कि आप मन ला पता है, देखो हल्का हल्का दिखत होही ना, ये दे। तो ये ग्रीन कलर में रहिस हे, तो ये बारी चेंज करे रहिस हे बाबू ह, जेन रूम है वही कलर में हम कर देथन कहिके। तो जैसे कि तीन तीन झन भिड़े रहे हन पोते बर, तो एक झन ओ पार ला पोतत हे, मतलब दू झन ओ पार ला पोतत हे, तो फिर एक झन ह बचत हे, तो चल मैं ए पार ला पोत देथंव कहिके, तो उही कलर ह बटा देत रहिस हे। ए पार आके, जैसे एक रूम बर घोरा हे कलर ह, तो फिर मैं ए पार आ जात रहेंव, तो इसने में फिर कलर नहीं बचिस ना, फिर अउ जाके लइस हे। तो ये देख सकत हो, एती के कलर ह आने दिखत हे, अउ एती दूसरइया पोतिस हे, तो एती ह ज्यादा गाढ़ा हो गे हे। तो ए पार ला फिर एक बार पोते लगही। तो ए पार देखो, जैसे कि हरा कलर रहिस ना, तो सबसे पहली सफेद कलर करे हन। सफेद कलर करे के बाद म एक बार गुलाबी कलर म करे हन, ओकर बाद फिर दूसरा करे हन, अउ तीसरा, चौथा, चार पइत पोताही ए पार ह। तो ए दरी पोताही तेन ह फाइनल होही, है ना। और ए पार के जेन बड़े फोटो रहिस हे, तेला हॉल म लगाने वाला हन। ऐना ला तो बाबू मोर निशानी हे, वो ऐना ला फिर से लगा दे, फिर से लगा दे, ऐसे कहाथे। लेकिन मोर नानुक मन नहीं आथे, काबर कि वो हल्का से फूट चुके हे और बहुत पुराना भी हे। और ओमा देखिए, साइड साइड म रस्सी लगा के ओला सपोर्ट दिए गे रहिस हे। तो हमन ला मन नहीं आथे, दरी चेंज करबो कहिके सोचत हन, तो देखत हन ओकर का जुगाड़ पानी कुछ सोचे हे। तो जैसे भी होही, फिर आप मन वीडियो में बने रहिहो, तो आप मन ला पता चलही, है ना। तो अभी ये जगह ला फिर से खाली करे ही, ताकि फिर से पोताई हो सके। तो अब मैं ह इतने बात करहूँ, अउ एक उधर ला देखहूँ, मेरे पैना चढ़ गए, अब मैं पैना फोड़हूँ। अब आप मन से मिलहूँ बाद में। तो फिर मैं पैना फोड़ दिए हूँ, सब्जी ले एक बार अउ खो दिए हूँ मैं, है ना, घर नहीं आए, बहुत समय हो गया था, काबर कि मैं मेरे तो बाहर के कुछ काम देखत हे। तो चलो, आप मन ला दिखात हूँ सब का करत हे। तो पानी हर तो भागत हे मैया, पानी हा। हाँ। मोटर चलत हे, नल चालू हो गई है। अरे दे, कंप्लीट हो गई है। ये दे, फिर कलर बनात हे, कलर बनात हे गोलू हा। नानू हे, बर्तन वाले स्टैंड ला घिसत हे। जंखिया गे। तो बर्तन वाले हवय, तो मतलब फिर छांटे ल पड़ही जी। ए पार रेंगई रेंगई म मस्त लिपारे रहिस हे, तेन ह होगे, फिर से लिपे ल लगही। ए पार ला देखो, दू दी ठो एमा बर्तन रखा हे, अउ आधा बर्तन ह ओ पार इसने रखा हे किचन म, थाली वगैरह बड़े बड़े जेन बर्तन हे, ओमन ला इसने रख दिए गे हे। आज जमाए के काम ज्यादा रही। अउ अम्मा सीढ़ी ला देख सकते हो, एदे फुटिया दे हे पूरा, एदे फुटिया दे हे बढ़िया। तो जेन ओ सामने के कलर, नीला कलर बचे रहिस हे पोते बर ना, ओला हरा कलर मिट्ठू रंग हे, मिट्ठू रंग। तो एती बर ला कल के कंप्लीट करे हे शाम कन के, है ना। और जेन पोर्च वाले एरिया हे, यही बस बचे हेवे। अरे नाना पली चढ़े हे, ए हेलो करो। देखो, हीरो हे अपन घर ले ऐसे हाथ बताथे नहीं, हीरो हीरोइन मन ह। देखे बर जा रहिबे त ऐसे करथे, सेलिब्रिटी मन तो ऐसे करत हे। धनतेरस आ जही तभो ले नहीं हो रहा है। मैं तो कहा। पारी हो, लेकिन इतना घोर घोर के रखैया मन के जगह नहीं। लाई से तो लेकिन सबके काम भर दे आगे। हो जही आज म या फिर कल तक म, कल तक म पूरा फाइनल हो जही, मतलब जितना छोटे बड़े सब काम है तो सब हो जही। अब फिर काय एदे देही बस मन बचही, एदे टिपके टापके हे तेन मन ह लीपे बर बाहर है ना, बाकी सब आज म तो शायद कंप्लीट हो जाना चाहिए, इसे मोला लगत हे। और जे छोटे छोटे काम हे ओमन ह कल म, है ना। चलो जी संगवारी हो, बाद म मिलथन। गाइस देख सकते हो आप लोग, चिट्टू डांस कर रहा है अपना शैडो देख देख कर, है ना। इधर भी देख लो, गाइस लोग को तो देख लो। चिट्टू गया था बचिच्चेन और वहाँ से लाया दूध और मटर और समोसा। ठीक, मतलब गरम करना है और इसको खाना है। ये मटर और ये समोसे ऐसे मैश कर लेंगे और मिक्स करके खाएंगे ना बेटी। आप खाओगे मम्मी? आप तो लॉलीपॉप खा रहे थे ना, टेस्टी। तो अभी मैं दिखात हूँ आप मन ला, सब्जी पूरा बन चुके हे। हाँ, जितना चाहे एला भूंज लो, है ना। बाकी ये ह बन चुके हे, देख सकते हो कलर ना मस्त दिखत हे। गरमे गरम दाल भात के साथ मा बढ़िया लगथे, टेस्टी, स्वादिष्ट। तो एला आराम आराम से खोए ल लगथे। एला ढक देथंव मैं ह, थोड़ा से अउ भूंजहूँ, मतलब वो अपन मर्जी हे, जितना भी सेंक लो। और इतनी बर मैं ह आटा सान के रख दिए हंव, भात पसा दिए हंव, दाल बन चुके हे। फिर लेके जाथे ओकर सेती, और मैं ह गैस ला बंद कर दिए हंव। कतेक ला सेंकहूँ, वो तो हो गए हे वैसे भी, है ना। चलो मैं आपको पानी दे देती हूँ, ये गरम पानी पीथे।